कि हर एक कार्य के परमेश्वर के रूपे समर्पित करना। हालेलुया। हमने देखा इस समय नीति वचन 3 अध्याय के 5, 6 और 7 पद और 8 पद। नीति वचन 3 अध्याय के 5, 6, 7 और 8 पद के हमरे माने इस विषय में आज हमरे मन बातें करा। हालेलुया। प्रिय भाई बहन, क्योंकि आज मनुष्य परमेश्वर से भी ज्यादा चालाकी अपने आप के समझे ना, बाइबल से भी बड़ा ज्ञानी और बुद्धिमान आदमी समझे ना। प्रिय भाई बहन, परमेश्वर के आदेश से भी बढ़कर अपनी इच्छा, अपनी योजना, अपने विचारों के सबसे महत्वपूर्ण देना। हालेलुया। प्रिय भाई बहन, बहुत सारे आदमी प्रभु के आदमी हैं कि प्रिय भाई बहन, परमेश्वर में विश्वास योग्य नक है, जो परमेश्वर में ही सब कुछ करके हमरे के आगे बढ़ेगा। इस बात के ऊपर उमन के डिपेंडेंट नखे। हालेलुया। कोई भी विषय परमेश्वर के हर बातों के प्रभु के धन्यवाद दे का है। यहाँ तक कि हमरे जो भात खा थी, उके भी प्रभु के धन्यवाद दे का है। हालेलुया। हालेलुया। वो भी एक विषय है कि जो खाना खाती, वो भी हमरे के प्रभु के सम्मुख में रखे, प्रार्थना में समर्पित करे, वो भी सबसे इम्पोर्टेंट बात है। हालेलुया। और बड़े बड़े काम तो बहुत दूर की बात है, घर बनाना तो बहुत दूर की बात है कि प्रिय भाई बहन, कोई भी कार्य के पूरा करे, कोई भी बिजनेस शुरू करे तो बहुत बड़ा बात है। हालेलुया। शादी ब्याह, मैरिज से लेकर के टोटल बातें आज मनुष्य प्रभु से दूर पे दूर पे दूर पे दूर चले जाते हैं। हालेलुया। इंसान परमेश्वर के निर्भर करे, उकर ऊपर डिपेंड करे, प्रिय भाई बहन, कोई भी विषय बड़ा नहीं समझा जाते। हालेलुया। जब पहले ही संसार में जब परमेश्वर के सामर्थ बड़ा रहे, जब बाइबल कहेला कि इसराइली मन उस समय इस तरह रहे कि प्रिय भाई बहन, कोई छोटी सी काम भी क्यों ना हो, प्रिय भाई बहनों, बिना प्रार्थना से या तो प्रभु के बिना आदेश से, बिना ईश्वर के चेतना से, बिना प्रभु के प्रेरणा से कोई काम नहीं करत रहे। हालेलुया। जिससे कि मन के कोई भी काम सफल होना ना, माने असफल होना नामुमकिन है। हालेलुया। लेकिन आज मनुष्य अपनी इच्छा से चलेला, अपनी बुद्धि से चलेल, अपनी ज्ञान से चलेल, अपनी विचारों से चलेल, अपनी आइडिया से चलेल, दूसरों के कहने से चलेल, दूसरों के देख के चलाते, दूसरों के विचार के अनुसार चलेला। दूसरा कही रहे से हिसाब से मैं भी उसी प्रकार करबो कही करके सोच के चलेना से, लेकिन मनुष्य आगे जाए करके धोखा खाए। लेकिन बाइबल कहेला, मोर प्रिय भाई मेरे और के जीवन से छोटी विषय क्यों ना हो, हालेलुया, छोटी भी बात क्यों ना हो, छोटे भी विषय क्यों ना हो, परमेश्वर कहेला, पवित्र शास्त्र बाइबल कहेला कि प्रिय भाई बहन, राउरे के मुख्य हमरे शुभ मन के कि प्रभु इस शिक्षा दिल, ई विचार बताएला। हमरे देखा भी समय और नीति वचन 3 अध्याय के 5 पद हमरे खोला, पढ़ा। हाँ। तू अपनी समझ का सहारा ना ले। तू अपनी समझ का सहारा ना लेना। वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रख। परंतु संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। हालेलुया। परमेश्वर कल तो अपनी समझ, अपनी बुद्धि, अपनी ज्ञान, अपनी तजुर्बा, अपनी टैलेंट, अपनी योजना के हिसाब से तो भरोसा न रख। हालेलुया। हालेलुया। मगर सारे कर्मों के परमेश्वर के ऊपर भरोसा करबे कि वो परमेश्वर मोर लगिन करी और उकर ऊपर सारी चीजों के समर्पित करबे, सारे विषय के परमेश्वर के हाथ में सरेंडर करे, कहे कि प्रभु, इस कार्य के मैं करे जात हुई, ठीक हुई कि नहीं हुई। हालेलुया। मनुष्य सारी बातें, प्रिय भाई बहन, आज याद करे भूल जाए, सोचे भूल जाए, विचार करे भूल जाए। हालेलुया। मैं कहत रहा पिछले हमारे प्रोग्राम में दूसरा में रहे और प्रिय भाई बहन, आजकल बहुत सारे घरों में कि मैरिज के वक्त में, शादी विवाह के वक्त में अपनी बेटा के शादी करवाते चाहे कि अपनी बेटी के घर में गुठिया नहीं, हमार बिनती वाला प्रार्थना कटी हमारे घर में हो दरकार है। हालेलुया। यदि डीजे तो लाइक है सो लाइक है, लेकिन ईश्वर के आराधना हो, प्रभु के महिमा हो कि प्रभु यीशु ख्रिस्त के गीत गाने वाला की आराधना करने वाला उमन के हमारे यहाँ बुलाए दिए। हालेलुया। ताकि हमारे सारे प्रोग्राम समय में ईश्वर के गीत बजते रहे कि गाते रह प्रभु की महिमा करते रह और हमारे शादी विवाह, चुमन से लेकर के जितनी और रीति रिवाज है, सब कुछ समाप्ति अच्छा रहे। लेकिन बहुत सारे आदमी है कि नहीं, बहुत खर्चा है, पर मुरुख खर्चा लेंगे, बाजा वाला, गायक वाला, बाबा बाबा, स्टेज बनाओ, एथी बॉक्स की, इतना सारी विषय है ना। हालेलुया। बिनती वाला के बाद में बोला आई जने। हालेलुया। लेकिन सांसारिक चीजों के लगे ए बाल्टी बाल्टी। हालेलुया। दारू के बाल्टी में, ड्राम में बाल्टी। ड्राम में कहे ना आदमी, ड्राम में दारू के डाला था, फेटा थे पानी। हालेलुया। पानी भी एक जगह में उके देते हैं कि मैं सुनो ना। हालेलुया। लेकिन प्रार्थना ना ना ना, बहुत खर्चा हुई तो खर्चा बटे बाकी श्री सब बेरा नहीं देखा थी इसकी घर दूरा के का हुआ। हालेलुया। जिससे आगे जाए करके प्रिय भाई बहन, वही बेटा बेटी, चाहे कि वही भाई बहन, प्रिय भाई बहन, भाई पुतों की बेटा, बहू की बेटी, दमाद, झगड़ा हुई करके घर में आके पहुंचे और उस आंसू के हमरे के सालों साल उठाए के पड़ेला, दुख उठाए के पड़ेला, क्योंकि मनुष्य अपनी बुद्धि से, अपने विचारों से, अपने ज्ञान से, अपनी तजुर्बा से उस सारी चीजों के करे के लगे प्रयास करला, जिससे कि परमेश्वर उस जगह में है ना के शामिल। हमारे में जगह में, हमारे कार्य में, हमारे विचारों में, हमारे सोच में, हमारे हर चीजों में परमेश्वर शामिल ना के। उसी प्रकार प्रिय भाई बहन, एक उदाहरण दिलो मैं शादी के, लेकिन टोटल बात बाइबल के हमारे खाए से पहले भी प्रार्थना करे जरूरी है। हालेलुया। प्रिय भाई बहन, छोटी सी काम सोचा कि खाए हमरे खुद रही थी और खुद खा थी, उके भी प्रभु के समर्पित करे का है। छोटी सी बात और बड़े बड़े विषय तो बड़ी विषय है। हालेलुया। आज फेलियर होने के कारण नहीं है और प्रिय भाई बहन, और क्योंकि प्रार्थना रखे, प्रभु के समर्पित रखे कि कोई भी काम करे से पहले हमने के प्रभु के बताए कहे, ईश्वर से प्रार्थना करे कहे, ईश्वर से विनती करे कहे। हालेलुया। कि हे परमेश्वर, जो भी काम मैं सोच हो, जो भी काम करत हो, घर बनाए हो, चाहे कि कोई भी चीज। हालेलुया। और प्रिय भाई बहन, इन दिनों में बहुत सारे आदमी और हमार परमेश्वर के आदमी मन हो, चाहे कि अन्य भी, इस समय बोरिंग उड़वल जाते हैं और हर घर घर में बोरिंग करत है। बहुत जरूरी है इस समय और मुझे प्रतिदिन मैं सुग्र प्रार्थना करते हूँ। डेली 200-300 परिवार के लिए मैं विनती कराते। एखन भी प्रार्थना में आहो। मैं एखन मोबाइल साइलेंट करके रही हूँ। तो एखन भी फोन आवी कि दादा, एखन मशीन लगला, एखन कोड़ेक शुरू करला, एखन पानी निकला थे, पानी नहीं निकल है, कितनी सारी बातें। लेकिन ये सारी चीजें होने का क्या क्या कारण है कि प्रिय भाई बहन, मनुष्य सोची जो परमेश्वर के नहीं जानेला, ईश्वर के नहीं मानेलो, सोची इससे प्रार्थना करे कर का जरूर? वो तो मशीन अपना कोड़ी और कोड़ला कर के लग हम कहता। हालेलुया। मनुष्य सोची इस तरह, लेकिन हमारा आदमी, परमेश्वर के आदमी हर पल स्मरण करत है। हर बात 5 मिनट, 10 मिनट में फोन करत है और मैं विनती करत हूँ, ओके, ठीक है, चलो, ये करा, वो करा, ऐसा करा। मैं प्रार्थना में चालू रही। हालेलुया। मनुष्य सोचे पर है कि गोटे कौन सा अंधविश्वास है कि मशीन तो मतलब बैठला करो, मशीन कोडला, उससे का गोटे करेगा। लेकिन हाँ, जेकर पास ढेर सारे पैसा है उकर लेकिन अंधविश्वास हो सके। जेकर बाप के माल हुआ गड़ाए के रही के उकर लेकिन अंधविश्वास हो सके। लेकिन जो प्रिय भाई बहन मेहनत से कमा है 80,000, 60,000, 70,000, 100, 1 लाख रुपए जो रही थे और वो आर या पार एक ही ठुआ रहे। हालेलुया। एक बार मिस्टेक होला माने गयो। हालेलुया। वही लेकिन प्रभु के स्मरण करल जाए ताकि प्रिय भाई बहन, जो पैसा हमरे जमाए के रही थी, परमेश्वर जो काम में हमरे लगा थी समय कि हमारे बोरिंग स्टार्ट हुई समय, प्रभु फेलियर ना हो, नहीं तो सारे पैसा जाए, क्योंकि कई सालों से, कई महीना से हमारे मन इसी चीज के करने के लिए हमरे मन मेहनत करके रही। हालेलुया। बाप दादा के पैसा रही तो अलग बात है कि एक ठू का 10 ठू भी फेलियर हो जाए, कोई फर्क नहीं पड़ेगा। हालेलुया। कोई दुई नंबरी पैसा रही तो कोई बात नहीं कि 10 ठू का 15 ठू फेलियर हो गए, कोई फर्क नहीं पड़ेगा। ये में से नहीं तो में से नहीं पड़े। लेकिन प्रिय भाई बहन, एक मेहनती आदमी के लगी बहुत बड़ा बातें हुए, लेकिन मनुष्य जो है कि इस काम में भी परमेश्वर के स्मरण करेगा। हालेलुया, हालेलुया। बोले बाइबल कहेला प्रिय भाई बहन, और के जीवन के, हमारे जीवन के छोटी सी छोटी काम हो, बड़ी सी बड़ी काम हो, रौरे के घर से, रौरे के बेटा बेटी के स्कूल भेजे से लेकर के, हालेलुया, हमरे के प्रार्थना करे का आवश्यकता है कि प्रभु, मुझ इस समय बाबू स्कूल जाते हैं, खड़ुआ हुआ 5 मिनट प्रार्थना करके भेजा। हालेलुया। कोई भी काम, कोई भी विषय, परमेश्वर के वचन कहेला, तू अपनी समझ का सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना कि वो परमेश्वर मोर जीवन के सारे दुखों में, सारे क्लेशों में, सारी मुसीबतों में वो सहायता करी और मुझे मदद करी कहीं करके तो भरोसा रखे। हालेलुया। आज मनुष्य का है कि अपनी बुद्धि में ओ काम को नहीं होते रहा, वो मन के धर्मो, दुष्ट आदि मन के, दादागिरी आदि मन। हालेलुया। बहुत सारे आदमी है, बहुत सारे संगठन है या तो बहुत सारे परिवार भी ऐसे नहीं, जब न्याय से नहीं होते। अन्याय के द्वारा वो मन हासिल करे के प्रयास करे ना। और वह चोर चुहाड़ा, आतंकवादी माने अपराधी मन के अपनी हाथ में रखे ना, वो मन के पैसा दे और ये काम के करवे के प्रयास करे। हालेलुया। लेकिन परमेश्वर कहे, तुम ऐसा ना करना, क्योंकि ये वो आधा समय के लगे ना। बाइबल कहला, अगर हमरे देखब भजन संहिता, प्रिय भाई बहन, अध्याय 1 के यहाँ लिखल जाए कि प्रिय भाई बहन, जो मनुष्य ओकर सहारा ले गेला, ओकर भरोसा ले गेला। प्रिय भाई बहन, कोई भी चीज हमरे मन कभी भी हमारे जीवन में कोई काम सफल नहीं होते, अच्छा नहीं होते, नहीं बनाते, तो किसी भी दुष्ट आदमी के सहारा लेके कोई जरूरत रखे। हालेलुया। मोर से नहीं डरात है, कानून की नहीं डरात है। रा मैं उमन के कड़ी कही दो, उमन के चमकावे, कड़ी बंदूक पिस्तौल दिखावे नहीं, तब मन के मजा आ जाए। हालेलुया। लेकिन परमेश्वर कह, उस तरह ते सहारा किसी भी काम के लगे ना लगे, क्योंकि वो अस्थायी है और सदा के लगे नहीं रही वो। हालेलुया। जो परमेश्वर दे, जो परमेश्वर करी, रौरे के लगे जीवन सरा के लगे रही। लेकिन प्रिय भाई बहन, किसी दुष्ट के द्वारा रौरे हासिल करे के प्रयास करब, वो कुछ समय के लगिन, कुछ पल के लगिन रही। हो सके तो तोहार बटे भी उकर पिस्तौल मुड़ाए जा सके। हालेलुया। उकर छुरी चक्कू रौरे के रूप में भी तनाए जा सके। इस तरह भी हो एक गारंटी है। लिखल जाए, प्रिय भाई बहन, यहाँ लिखल जाए 1 अध्याय के 1 पद यहाँ लिखल जाए। हाँ। क्या ही धन्य है वह पुरुष जो दुष्टों की युक्ति पर नहीं चलता। दुष्टों की युक्ति पर नहीं चलता, दुष्टों की युक्ति पर, बस बस। हालेलुया। दुष्टों के युक्ति पे ना चलवे कि तोर काम बनाए के लगे, किसी घूस कर सहारा ना लेगे। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, मैं कहे के चाहन, मोर लाइफ में सारी चीजें मोर होते रहेला। मैं और के गवाही देख चाहन। एक परिवार, एक बहन, एक भाई मुझे फोन कर लगे एक दिन कि ओकर बहन हर नौकरी करा थे, स्पोर्ट्स थ्रू से जा है और नौकरी करा थे। लेकिन कई साल के बाद, 5, 6, 8, 10 साल के बाद ऐसे प्रॉब्लम क्रिएट हो गया कि दुई जन एग्जाम दी रहे स्पोर्ट्स हॉस्टल से और दुइयों में पास हुई रहे। लेकिन जो एक नौकरी करा थे, प्रिय भाई बहन, वो पैसा दे दे है घूस और प्रिय भाई बहन, अपन नाम में कर ली है। और एक जन लड़का भी पास हुई है, लेकिन ऑफिसर में पैसा ले करके नौकरी के गड़बड़ाई कर दी है और इस लड़की के दे दिया है नौकरी के पैसा ले करके। 1 साल, 2 साल, 6 साल, 5 साल, 6 साल, 8 साल, 10 साल बीत गया, कोई फर्क नहीं पड़ेला। आराम से अपनी पैसा कमाते कर ड्यूटी जाते। लेकिन प्रिय भाई बहन, बाइबल कहेला जिस प्रकार कि प्रिय भाई बहन, जो सच्चाई है कि वो छात के ऊपर मुर्गी जैसे बोलेला, उसी तरह बोली। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, मुर्गी जैसे आवाज कर चिल्लाएला छत ऊपर होए, लेकिन हमारा गलती, पाप, बुराई हो ऊपरे छत के सबके डिक्लेयर करी। हालेलुया। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन, तो 10 साल, 8 साल के बादे वो जो लड़का भी नौकरी के लगे एग्जाम दे रहे, सेम स्पोर्ट्स हॉस्टल में काम कर, वो पढ़ेला, वो भी स्पोर्ट्समैन है के, तो 10 साल के बाद उकर माइंड में का होला, अरे, नौकरी तो मौका मिल रहा है, मुझे कैसे मिल गया? आप केस शुरू कर दिला। हालेलुया, हालेलुया। केस चालू कर दिला कि मोए तो खुद ही हॉस्टल में इके नौकरी मिलला, सेम नंबर, सेम चीज, सब कुछ, तो फिर इके मिलला और मोके क्यों रिजेक्ट होला? इकर कड़ी इंक्वायरी कर दवा। ऑफिसर फंसा, लड़की फंसा, सो फंसा। हालेलुया। डिटेल्स और मोके बता। बोले, परमेश्वर कहेला, किसी दुष्टों का सहारा नहीं लेना, घूस का सहारा ना लेना, अपनी बुद्धि और समाज योजना का सहारा ना लेना। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, मोर बेटा के नौकरी करवाए दो, ले जाओ, 2 लाख, 3 लाख, 5 लाख जो लेगा। परमेश्वर कल तुम दुष्टों की युक्ति माने, दुष्टों की सहारा में नहीं लेना, क्योंकि वो लास्टिंग नहीं करी, सदा तक हमारे जीवन में नहीं रही। लेकिन जो परमेश्वर देवी, जो ईश्वर देवी, जो प्रभु करी, वो सदा कर लगे हमारे साथ में रहे। हालेलुया। बाइबल कहल, यहाँ 1 अध्याय के अगर 4 पद के पढ़ाब तो यहाँ लिखल जाए। देखा, भजन संहिता 1 अध्याय के 4 पद लिखल जाए। दुष्ट लोग ऐसे नहीं होते। दुष्ट लोग ऐसे नहीं होते। वे उस भूसी। भूसी के समान होते उस हैं, भूसी के समान होते हैं, जो पवन से उड़ाई जाती है। जो पवन से उड़ाई जाती है। हाँ, हालेलुया। बाइबल कहेला, दुष्ट लोग ऐसे नहीं होते हैं, माने ज्यादा समय नहीं रही, भूसा के लेकिन। पूरा जेवराइज में कर दी पूरी। और प्रिय भाई बहन, ओहिला कोई जरूरत नहीं कि किसी दूसरा आदमी के अपनी संगी बनाए करके अपन काम हासिल करवाए के लगे और हमरे के डिग मारे के लगे कि नहीं बहे गला। हालेलुया। वापस घूरी और प्रिय भाई बहन, हमारे ऊपरे हैंड टेक करके हमारे से बात करे। हालेलुया। से लेकिन परमेश्वर कहेला अपन आदमी के रौरे के लगे, मोर लगे और प्रभु के हर एक आदमी के लगे कहेला, तू अपनी समाज का सहारा ना लेना, अपनी समाज का सहारा न लेना, अपनी बुद्धि का सहारा न लेना, अपनी ज्ञान की सहारा ना लेना, अपनी भरोसा का सहारा ना लेना, अपनी तजुर्बा का भी सहारा ना लेना। हालेलुया। हाँ, वो दिन तो नदी पार हुई जाए रहो, इतनी तो पानी रहे, लेकिन ऐश बैठे अंदर। हालेलुया। अभी धोखा खाए ना, तजुर्बा बना आदमी बोले। परमेश्वर के वचन कहते, सर्वदा सारे काम के परमेश्वर के ऊपर छोड़बे और उनके समर्पित करबे और उनकर ऊपर भरोसा रखबे। हालेलुया। लिखल जाए और छह पद के लिखल जाए यहाँ। क्योंकि यह वह धर्मियों का ना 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 ना, और 100 माने नीति वचन 3 अध्याय कर 6 पद। नीति वचन 3 के 6। भूल जाओ, फिर वही जाएगा। तू अपनी समझ का सहारा न लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। और छह पद कहेला, उसी को स्मरण करके सब उसी काम को करना। स्मरण करके सब काम करना। तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकाले। हाँ, तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकाले। और प्रिय भाई बहन, आज जितना जी नहीं, हमारे जीवन के लगे आवश्यक है प्रार्थना। हालेलुया। कि जो भी काम करा, परमेश्वर के स्मरण करके करा। जो भी विषय करा हमारे जीवन में, ईश्वर के याद करके हमरे के करे कहे, प्रार्थना करके करे कहे। हालेलुया। जो भी विषय, छोटी बात भी हो, गोहर क्यों ना बना था, मुर्गी क्यों ना देखू रखा था। हालेलुया। टीवी क्यों ना स्किन के लाइन नया, फ्रिज क्यों ना स्किन के लाइन नया, मोबाइल भी क्यों ना लाइन है नया। हालेलुया। कपड़ा भी क्यों ना पिंधा था नया कपड़ा। प्रभु के धन्यवाद करा, हे परमेश्वर, धन्यवाद करो इस चीज के लगने, इस विषय के लगे प्रभु तेरे दिले। प्रभु कहेला, तब तेरा सारे काम सफल होंगे। लिखल जाए, उसी को स्मरण करके सब काम करना, तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकालेगा। तब परमेश्वर तोहर लगिन, हमार लगिन सीधा रास्ता, बढ़िया रास्ता, उत्तम रास्ता परमेश्वर निकले कही करके बाइबल कहे। सातवां पद कहे, अपनी दृष्टि में बुद्धिमान ना होना। अपनी दृष्टि में बुद्धिमान ना होना। यहोवा का भय मानना। यहोवा परमेश्वर का भय मानना। और बुराई से अलग रहना। और बुराई से अलग रहना। हालेलुया। अपनी बुद्धि, ज्ञान, समझ कर सहारा ना लेंगे। जैसे मैं कहा था कि हाँ, मैं तो कई वर्ष तो नदी पार हुई हूँ, ये तो चुटकी में पार करो ना सोचो। हालेलुया। प्रिय भाई बहन, उस किनारे में रह करके प्रभु से समर्पित करेगा कि परमेश्वर, तो मुझे आज पार कर में मैं विश्वास करा। हालेलुया। और प्रिय भाई बहन, प्रभु से प्रार्थना करा। बाइबल कह, यहोवा परमेश्वर के भय मानना और बुराई से, अपराध से, गुनाहों से अपने आप के दूर रखवे, पाप से अपने आप के अलग रखवे। और बाइबल कहेला, आगे पढ़ा 8 पद। ऐसा करने से तेरा शरीर भला चंगा और तेरी हड्डियां पुष्ट रहेंगी। ऐसे ही करने से तेरा शरीर भला चंगा रहेगा और तेरी हड्डियां खुश पुष्ट रहेगा। हालेलुया। और प्रिय भाई बहन, लेकिन हमारे जीवन के हर एक विचार, हर एक कार्य, हर एक सोच परमेश्वर के देखा है, प्रभु के पहला स्थान देखा है। हमने के ईश्वर के सामने अपने आप के लाने का है, प्रभु के सम्मुख में, निकट में रखे का है। घर में हमने प्रार्थना कराती, ठीक है। प्रिय भाई बहन, हमरे मन अपने परिवार में भी कराते, ठीक है। संगति में आवश्यकता है, झुंड में अपने आप के लाने की जरूरी है, परमेश्वर के वचन सुने की जरूरी है, ईश्वर के वचन में चले की जरूरी है। हालेलुया। प्रभु कल तो सारे काम के पूरा करे, हर एक विषय के पूरा करे और कभी भी धोखा और चोट नहीं खावे कहे परमेश्वर। हालेलुया। आओ प्रिय भाई बहन, सब मन खड़ा हुआ अपने स्थान पर प्रार्थना कर परमेश्वर के सामने कि हे परमेश्वर, हे प्रभु, मैं अब तक जो भी कुछ अपनी मर्जी से कही हो, अपनी इच्छा से कही हो, लेकिन अब से हे पिता परमेश्वर, मैं विश्वास कर रहा था, मैं प्रार्थना कर रहा था इससे कि मैं तोर इच्छा के मुताबिक कर दूँ। हालेलुया। कोई भी हड़बड़ी का आवश्यकता रखे, कोई भी चीज जल्दबाजी हमरे के करे जरूरत। हालेलुया, हालेलुया। और प्रिय भाई बहन, कोई भी चीज हमरे के जल्दबाजी से करे रखे। एक डॉक्टर कही दिला कि एक आदमी के, एक महिला के देखला, काम यंत्र में देखला तो हिने थी। गड़बड़ है, यहाँ स्टोन है। हालेलुया। और हड़बड़ाए के और जाए करके ऑपरेशन कर दिला। अब स्टोन रहे कि नहीं रहे, अब प्रभु जाने। डॉक्टर कल हो गया, हाँ, आए गया, 2-4 दिन के बाद फिर दर्द शुरू हो गया और दूसरा डॉक्टर देखा लखन, हिने स्टोन कहा। हालेलुया। हिने तो है ही नहीं रहे, हिने रहे। कौन डॉक्टर तो के बुद्धि बता हिने रहे? हालेलुया। हड़बा हड़बी में जाके 200 पेट फुटू के फड़वाए के चिरवाए के मराए दे। हालेलुया। मोर प्रिय बाइबल से लगे, परमेश्वर कहल कि ते अपनी बुद्धि और समझ के सहारा न ले, परमेश्वर के भरोसा करवे और उकरे अनुसार सारे काम करवे और प्रतिक्षण समर्पित कर प्रभु के साथ। धन्यवाद खुदावंद परमेश्वर।